अरे बड़का दाई, एक बात पूछूं? हाँ, का होगे भोभला बेटा, बोल ना रे। अरे बड़का दाई, इतना बड़ गणेश भगवान के मूर्ति लेके जात हन, तैं मोतीचूर के लड्डू बनाबे के नहीं हो? अरे काबर नहीं बनाहूं गा भोभला बेटा, बनाहूं ना गा। अरे लाला बेटा, जा बाजार से ना बूंदी लड्डू लेके आबे, मैं पैसा देत हूँ, ले। अरे सरपंच काका, बूंदी लड्डू लेहे जाबे, ओला काबर देथस? मैं लेके आ जात ना गा। बे निपोर के भकनन, त तोर तो पेट पिरात बे, तैं का करे जाबे? त सरपंच, जो पेट पिरात रहिस हे, अभी नहीं पिरात हे ना, बूंदी लड्डू ला सुन के मोर पेट पीरा भाग गे गा। यार देख तो पकलू भाई, कितना मस्त मस्त गणेश भगवान के मूर्ति हे। सही में यार पकलू भाई, कितना मस्त मस्त गणेश भगवान के मूर्ति हे। हमन ओए वाला लेगबो यार पकलू भाई, वो बड़े जानी हे बे। ए यार भोभला भाई, सही में यार, यह सब ले बड़े हे यार, इही ला लेके जाबो बे। बे पकलू, बड़का दाई ला बला लेथन रे, तहाँ गारी देथे बे बड़का दाई ह। एक बार ना बड़का दाई का घलो ला पूछ लेथन। ए, एती तो कितना कन भगवान हे, सबो ला ले देन का बेटा हो? हाँ त बड़का दाई, पैसा कोने देही, पैसा धरे हे क्या? अरे बेटा हो, त भगवान ला पैसा में थोड़े खरीदे ला जाथे का? अरे बड़का दाई, त मूर्ति वाला ला पैसा देहे बर लागथे ना वो। ए दे देख, ए वाला मूर्ति लेके जाबो कहत हन, बता ठीक हे कि नहीं? ए दादा, ये तो बड़े गणेश भगवान हे बेटा। हाँ ठीक हे बेटा, लेके जाबो रे एला। हाँ ले बड़का दाई, ठीक हे, त तैं जा गाड़ी में बैठे रहबे, हम ना गणेश भगवान के मूर्ति ला लेके आवत हन, ओकर बाद जाबो। अबे झिटका, आ गया तुम रे। अब कहाँ रे, टोपी कहाँ हे बे? बे आवत हे बे, वो गाड़ी जगह रहिस हे, गाड़ी ला देखत रहिस हे, कोनो चोरा झन ले कहिके। ये देखा रे, ये वाला गणेश भगवान ला लेके जाबो, बड़े जानी हे, यही वाला लेके जाबो, मस्त रही बे। हाँ ठीक हे यार पकलू भाई, एक नंबर, एक नंबर, सबसे बड़े हे गणेश ह। साला वो पारा के टूरा मन हे ना, बड़े जानी के लेके आथे, तेकर बाद हमला चिढ़ाथे। ये बार ना रे, हमू मन चिढ़ाबो, हमू बड़े जानी गणेश भगवान लेके जाबो। अबे, ए कलुआ के मुंह काबर लोरमे हे रे? काय होगे कलुआ ला? बे, मैं ह ना रे, मोर बर छोटे वाला गणेश भगवान देखे रहे, तेला झिटका ला बोले, ले देना बे कहिके, त नहीं ले साले। अबे कलुआ, त इतना बड़ा हमन गणेश भगवान लेके जाबो, तेकर पूजा कोन करही बे? तैं अलग से लेके जाबे त। जल्दी, अउ टोपी ला बुलावा जल्दी, एला भगवान के मूर्ति ला ना गाड़ी में चढ़ाए बर लागही। ला जल्दी रेडी करो, मैं ना दुकान वाला से बात करके आत हूँ, ओकर बाद ना हमन मूर्ति ला गाड़ी में चढ़ाबो, ओकर बाद लेके जाबो। अबे टोपी, ए कलुआ ला चुप करा ना बे, काबर रोवत हे दिन भर? अबे, एकर बर गणेश मूर्ति नहीं ले रे, तेकर ले रोवत हे साले। मोर बर गणेश मूर्ति नहीं ले हवे। अबे कलुआ निपोर के, जब इतना बड़े हमन गणेश भगवान के मूर्ति लेके जात हन, तब ते छोटकन मूर्ति ला का करत बे? हाँ त बे साले, मैं कुछ करो, मैं पूजा करत, मैं घर में अपन रूम में मस्त से गणेश मूर्ति ला मस्त से सजा रखे, ओकर बाद मैं पूजा करत रोज सुबह सुबह। तुमन साले हो मोर बर मूर्ति ला नहीं ले आवा। अबे साले कलुआ निपोर के, इतना बड़ा मूर्ति लेके जात हन रे, सुबह शाम ना पूजा करबे। देखत हा संगवारी हो, ए कलुआ ना बड़ रोन्हा हे साले ह। त संगवारी हो, देखत हा हमर गणेश भगवान के मूर्ति कितना मस्त हे। आप मन ला कइसे लगत हे संगवारी हो? देखा, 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 देखा। अउ संगवारी हो, आप मन अइहा हमर पारा मा, झांकी के स्पेशल प्रोग्राम हे संगवारी हो। अबे भोभला, बने भगवावा का रे, डीजे वाला आगे होही बे, जाबो त फुल नाचबो रे। अबे यार पकलू, नहीं रे भाई, नहीं, मत ज्यादा भगवावे बे, मैं ना गणेश भगवान के मूर्ति ला एती पकड़ के खड़े हूँ, अउ कहूँ बने भगवावे ना, त मूर्ति साथ मैं नीचे में दला जाहूँ बे। तैं सही कहे रे भोभला बेटा, अगर पकलू बेटा, ए बार ना ते ज्यादा झन भगवाबे, मोला गिरा देत रहे तैं वो बार। अरे हव ना बड़का दाई, धीरे धीरे लेके जाहूँ वो। अरे बड़का दाई, एक बात पूछूं? हाँ, का होगे भोभला बेटा, बोल ना रे। अरे बड़का दाई, इतना बड़ गणेश भगवान के मूर्ति लेके जात हन, तैं मोतीचूर के लड्डू बनाबे के नहीं हो? अरे काबर नहीं बनाहूँ गा भोभला बेटा, बनाहूँ ना गा। मैं ह तो इतना दिन के सोचत रहे, जैसे गणेश भगवान हमर चौराहा में बैठारबो, त मैं ह ना रोज सुबह शाम मोतीचूर के लड्डू बना बना के मस्त चढ़ाहूँ करके सोचे हूँ बेटा हो। तहाँ ले हमन ना गबागब खाबो। अरे बेटा हो, वइसन ह नहीं करे गा, गणेश भगवान में चढ़ाबो ना, वो प्रसाद के रूप में सब जन ला बांटे जाथे बेटा हो। हाँ ले न बड़का दाई, तैं ना बना बना के मोतीचूर के लड्डू चढ़ात जाबे, हमन ना दो चार ठे ला गप गप खा देबो। अबे यार पकलू भाई, अबे बचाओ ना बे, बचाओ ना बे, अबे, अबे मूर्ति ह गिरत रे, अबे मैं लदा जाहूँ का रे, अबे, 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 अबे। अबे टोपी धर ना रे, धर ना रे, धर ना रे, अबे मैं गिर जाहूँ बे, अबे, अबे, अबे भोभला, अबे, अबे धरत तो हूँ रे तोला रे, अबे, अबे गिर झन जाबे बे। अबे साले निपोर के टोपी, तैं भगवान के मूर्ति ला धर ना रे, गिर जाही बे, मैं ह नीचे में दबा जाहूँ रे, मोला मत पेल बे, मूर्ति ला धरे लाग ना बे। जोर लगा के, हैया, हाथ खदाई लेके भाई, अबे तो अभी तो गणेश भगवान के मूर्ति ह मोर ऊपर ना डला जा रहिते, चार में चटनी बन जा रहिते। देखे रे बेटा, तैं गणेश भगवान के लड्डू ला चोरा चोरा के खाहूं कहत रहे ना, तेखरे फल ए। आई, तेखर दाई लेके, बड़का दाई, मैं नइ चोरावंव, मैं नइ चोरावंव, तैं ना लड्डू चोराबे, तेला जब प्रसाद में देहू, तब भले खा लेहूं। अबे भकरन, आ ना जल्दी जल्दी सजा लाग बे। साले खड़े होके भोक भोक ले देखत हे। अभी मोर पेट पिरात बे, लेवो ना तुमन सजावत रहा। मैं भात खा के आ जाहूं ना रे, त महूं काम करे लागहूं। अबे मैं बैठ के ना ए जगह ले बता तो रे, कहां कहां ले सजाना हे। साले निपोर के, सजा लाग कहत हन त सजावत नहीं हे, बैठ के देखहूं कहत हे। अबे लेवो ना त रे, मैं तुमन आइडिया देत ना बे, एती बर तोरन कमी हे, एती बर तोरन ला सजावा। अरे लइका हो, जल्दी जल्दी सजावा रे, तुमन अति टाइम लगात हा, एती बर आधा सजे नहीं हे, अउ तोरन ओरन तो लगाएच नहीं हवे। एती बर अभी कहूं पकलू बेटा मन आतेच होही गणेश भगवान के मूर्ति लेके, त फेर मोला कही सरपंच कका तैं अभी ले सजवाए नहीं हस कहिके। अरे भकनन, तैं खड़े खड़े का निपोर के देखत हस, चल जल्दी सजाए लाग। अरे सरपंच कका, मोर पेट पिरात गा, मैं नहीं सकत हूं, मैं है ना एला बैठे बैठे आइडिया दे देत हूं कैसे कैसे सजाना हे तेला। अरे लाला बेटा, जा बाजार से ना बूंदी लड्डू लेके आबे, मैं पैसा देत हूं, ले। अरे सरपंच कका, बूंदी लड्डू लेहे जाबे, ओला काबर देथस? मैं लेके आ जात ना गा। बे निपोर के भकनन, तोर तो पेट पिरात बे, तैं का करे जाबे? त सरपंच, जो पेट पिरात रहिसे, अभी नहीं पिरात हे ना, बूंदी लड्डू ला सुन के मोर पेट पीरा भाग गे गा। ले ठीक हे ता, पेट पीरा भाग गे ना तोर, चल ता सजाए लाग। मैं हा जात बाजार, मैं हा लेके आहूं लड्डू वड्डू ला। साले भकनन, खाए खाए बर आघू धुरे बे, अभी बूंदी लड्डू के नाम ला सुनी त साले पेट पीरा भाग गे कहत हे। चल आज की सजाए लाग जल्दी। हाँ बे जावत हूं, साले निपोर के हो, ठक ठक के मोला ना बूता करवात हा तुमन। अबे लाला, ए डीजे वाला कतेक समय आही रे? डीजे लातिस त ना थोकन नाचत रहतेन बे। हाँ बे, सही बात हे, साला डीजे वाला ह लेके आत नहीं हे अभी ले, हमन नाच नाच के सजातेन रे। देखा तो संगवारी हो, डीजे वाला अभी ले नहीं आते, अउ हमन एती गणेश भगवान के पंडाल सजा डारे हन। अबे टूरा हो, मैं एती ला सजा डारे हूं बे, डीजे वाला ह आ गिस का दे, मैं ह डीजे मन ला ना एती बर लेके आत हन, ओखर बाद ना मस्त नाच नाच के सजाबो रे। हाँ गा भोकवा, जा जा जा, जल्दी डीजे ला लेके आ तो। अरे डीजे बिना मजा नहीं आथे एती बा। यार लाला भाई, अबे डीजे रतिस ना रे, त घुलन घुलन के नाचत रहतेन बे एती बा। बे भकनन, डीजे ला चालू करवात हन बे, थोकन नाच लेत हन रे, अब्बड़ एती ला सजाए हन बे, अब थक लागिस रे। थोड़ा नाच के मजा ले लेथन। अबे चालू करवा ना रे, ये भी कोई पूछे के बात रे। भैया डीजे वाला, जल्दी चालू कर तो डीजे ला। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कैसे लगी? संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर देहो, कमेंट करके बताहू, अउ नवा होइहा तुमन चैनल ला सब्सक्राइब कर देहो, अउ अगला भाग ला देखे बर तैयार रहो संगवारी हो। मिलबो अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।